যাই মানে কোথায় টাইম কেটে পুরো এই রাস্তা ডোরে গুড়া মাটি যাবে এই রাস্তা যাবে ডোরে গুড়া মাটি নো তো দিন নেই জমাছ না কেবে না জানি দিলি ডোরে গুড়া রাস্তা ও আইটা বলবি কি ওই ওই তুই তো বলিস না ইবা ই বাত ডোরে গুড়া বাদ যাও ই বাত কেন তো না যাই ডোরে এই কি বলিস মুই কোন সাও বলি কি কাম তোরে ভালো লাগছে যাই দাও এটা না কোন इधर जाती काय करली ये तो हमर सोकर सोम दिया काय का टगली अरे एटा को टग दिल छी त हमर बेड़ाए बोलते मालिक के कोई दे नहीं दे अरे जरा समझी ना भी को कौन बोलला अबे मन तो बोलते बोला दिखला बोलते मरते तो काम करू है नहीं फिर बोलते रे ला जे तो पचार बोलते मोर लक्ष्य आबो छी मालिक देखो तो मोरली रे आजी मोरली एका जोर मालिक हां जोर केही बटाइला छी तेर छी आइलो काय बोलते हां ना बोलतो ना लामर जगह काय बोले ना तो नीचे गोटा और काम नहीं करे असली ठग आइली ना no